ईब कटेंगे काचे। वो सूट तो मेरे घणा ही पसंद आ रहा था। 1800 का बोली, 1800 का के, इब 1850 का ल्याऊंगी। मैं कहूंगी, ले 50 रुपये। सोचा हमारे धोरै तो पैसे कोन्या। गलती ना रही। देख्या उस टेम्पू वाला, ले ओड़ै कोन जाऊं मैं, तू तो सागी जावैगा, बेकार। कड़ै फेर कितनी दूर छोड़ गया, मैं तो कहीं हाँ, नेड़ै आ गया, वो तो ओड़ै तारै था बावली, और फिर उसनै तो छोड़। वो सूटां देखो ना बाणिया, न्यू कहा करै बावन बुद्धि हो सै बाणिये में। होवै है, घणे स्याणे होवै बाणिये। पर फिर आपां के काबू मान के, हाँ। आइए कोनी आपां तो जमा भी। इतने पीसे है ना, पर ये न्यू कोन सोचै, किन धोरै रुपया बहुत सै, फिर न्यू थोड़ा। आज तो चाले हो गए भाई, ना तो माँ दिखदी अर ना वो बन्नो दिखदी। सुबेरे के बेरा नी कित लिकड़ के जा रहे हैं, घेर में भी देख्या, घेर में भी कोनी। आज बेरा नी कड़ै गई सै, चाले पाट रखे हैं लुगाइयां ने। आजा। गर्मी घणी हो रही है बेटी। कित जा रहे थे माँ? अरे कित जा रही थी भाई? सूटां की कई दिन हो गए थे, इसने कर दिया नी, सूट ल्याऊं, सूट ल्याऊं। आज या सूट लेण चली गई। जमा सुथरे दुआ के ल्याई है माँ, तीन सूट। तू मन्नै एक बात बता, मेरे बटुआ में तै रपिये किसने लिए? बटुआ में तै रपिये, मन्नै के बेरा, मैं तो सूट लेण जा रही थी माँ गेल्यां। तन्नै लिए है माँ? अरे मैं क्यां खातर ल्यूं थी भाई, के मन्नै के बता छोरी नै दान देणा सै। अर मेरा पैसा का काम के बता, मैं जो चीज मांगू मन्नै मिलने लाग रही आगे तै आगे। हाँ, ये सूट कित तै ल्याई है? ये तो जब मैं घरां गई ना, ओड़ै मेरे सूट ना समझ में आए थे, तो मेरी माँ नै पैसे दे दिए, बोली तू अपणे हांसी तै ही पड़वा लेइए। अर ज्यांतै माँ नै लेगी मैं गेल्यां, मखा माँ की पसंद बढ़िया है। अरे बेटा, इसने कई बार कह ली थी, अक माँ सूट दिवा ल्या नै, मैं फिर गेल्यां चली गई भाई, लिया ही अपणे मनपसंद के, पहर लेगी, बाळक सै, पीसे इसकी माँ नै दे रखे थे। माँ, 15 दिन हो गए, रोज बटुआ में तै रपिये लिकड़ै है मेरे। क्यों भाई, इसा के घर खावै सै? तेरै याद कोनी होंगी, दे के भूल जांदा होगा किसे। हाँ, हाँ, दे के भूल जाऊं माँ, रात नै घालूं मैं, सुबेरे गायब पाऊं मैं। अरे मन्नै बेरा सै, तू बावली खोद साधा तो। सही कहा माँ, इसका खाया पिया तो याद रहंदा कोन्या। कल दारू पी कह रहा था, बताऊं माँ तई? फालतू बकवास ना करै, न्यू बता दे रपिये काढे हैं, कोन काढे? अच्छा, उल्टा माँ मेरे ऊपर थोपै है, बता मन्नै के बेरा? सुमित, के सुणन लाग रही हो बेटा? या दारू सै ना, घणी सी अच्छी नहीं होंदी, घर का नाश हो सै। देख लोगां का के हाल हो सै, जो पीवैं सैं उनके घर में काग बोलैं सैं। फिर तू आड़ै बैठ्या पंखा तळै बैठ जांदा, गर्मी ना लगदी तन्नै? बटुआ में तै 10,000 रुपये लिकड़ रहे हैं, कुकर बैठ जूं आराम तै। 10,000 लिकड़ रहे हैं? हाँ। देख, देख, किसे ती दे दिए हों तन्नै। मैं किस ती देऊं था? 10,000 काढणिया माँ कौन आवै घर ऐसा? लागै सै, या बहू झूठ ना बोलै। पी के आया सै, अर ओड़ै काढे सै किसे टिंगरां नै। करवा दिया नी 10,000 का काम। जे तू मेरे ती 10,000 देवै नी, क्या नहीं नुकसान होणा था? अर परसों मैं मांगू थी ना, जो तन्नै बोल्या मेरे तो 1 रुपया कोन्या, इब 10,000 कित तै आगे? कल सांझ नै एटीएम तै कढवा के ल्याया था। तो भाई, कढवा के ल्याया, किसे नै काढ भी लिए हों बेरा पीछे तै, तन्नै बेरा पाटै सै आधी बातां का, न्यूए सुन्ना होया चली जाता है। माँ, जद आके बटुआ टेक्या था ना, जद उसमें रपिये थे, आज सुबेरे कोन पाए। तो तेरा कहण का मतलब यो है कि चोरी मन्नै करी है, चोर हम सां। देख ले, इसका बोलण का ढंग देख ले, मन्नै तो देखे थे धरे जी। अच्छा, तो ये पी पी कै आण लाग रहा, ये ठेका पै उधार कै आण लाग रहा, वो ना दिखदे तन्नै? ना, इसका बाप बैठा सै। के? कौन उधार करके आवै है? उधार की ना कहंदी, जो उनका भोभा भड़कावै है तू। तन्नै रपियां की जरूरत है तो मन्नै कह दिया करै, रपिये काढण की क्या जरूरत है? मन्नै कद काढ लिए? के बोलण लाग रहा है तू? शर्म आ तन्नै किमे? अरे देखियो के तन्नै मैं काढ दी। सीधी है, मतलब अब मैं अपणे घर में चोरी करूंगी। देख ले। तो फिर घर में कौन खा गया उन रपियां नै? हाँ। ध्यान की मैं सोच लिया कर, ठीक है, दूसरा का कोनी हो, मेरा ए सै, अर मैं करूँ ना इस घर के भलाई ए खातर करूँ। बेटी जा तू, कर ले काम, क्यों अपना माँ, यू के मतलब होया फिर? आज तो इन्नै 10,000 जब मैं लाए, तड़कै के रखे का होगा यो? हाँ, इसे की चालेगी, अर यो रहेगा इस घर में। कहण लाग रहा रे, शर्म करया कर किमे। दिमाग ना खावै, बीच बोल बाली। हाँ, दिमाग भी मैं खाऊं फिर। दिमाग की तो दुकान नै ले रहा सै। खुद का देखा कोनी। तो क्यां नै 10,000 रुपये लिकड़दे रहंदे घर में? आंख्यां ना काढै छोरा, मैं मार दूंगी ले। ठीक सै। दिमाग ना खाओ मेरा। पिया ना पहला ही दिमाग खराब हो रहा मेरा। ना कर, मैंने कुछ पिया ना करे। या खोपड़ी में तै कर लिया कर खाली इसनै, ना घुमाया कर इन्नै सारे दिन। हाथ जोड़ूं माँ। हाथ तो मैं जोड़ दूंगी, कलेश ना करे घर में। जमाए जाम रे सै जाम है। इसी जाम तै तो बेर लागी रह जावा, ठीक है। देख लो भाई लुगाइयां के काम, इन पर पूछ तो के लिया, दोनों सर पर चढ़ गई। हाँ, तो पूछण का भी धर्म कोन रहा। अर घर में तीन जणे, तीसरा दसवां रपिये काढै कौन गा? मेरे या समझ में नहीं आ रही, रपिये जावैं हैं तो जावैं कित सैं? के करण लाग रही है? नींबू पाणी बणाऊं। अरे क्यों दिहाड़ी भरण लाग रही है? मैं बाजार में जाके ग्लूकोन डी ले आंदा। बाजार में थम बेरा ना के के ले आओगे, ग्लूकोन डी भी आ जाओगी, रूहअफजा की बोतल भी आ जाओगी, पर मन्नै पीणा तो नींबू पाणी सै। अरे इसमें दिहाड़े देख, नींबू काटणा पड़ै, निचोड़ना पड़ै, कदे नमक डालो, उसमें थोड़े पीसे लागैं अर या मेहनत बच जांदी। ना, यो मेहनत करे बाद स्वाद बढ़िया आवै। तेरे और के समझ में आवै? स्वाद कोनी आंदा मन्नै। तू गाम की है नी, नू ही रहोगी। तन्नै कोई नू बता दे नी भाई, यो काम बढ़िया होगा और सस्ते पीसे में होगा, तो तेरा समझ में कोनी आवे। हाँ, तो बढ़िया है ना, सस्ते पीसे में होगा तो समझ में आवे मेरे। और हाँ, लहसुन की चटनी बनाई सै आज। एक बात बता। हाँ। यो फ्रिज भरया पड़या सब्जी का, के करेगा? खराब भी होगी वे सब्जी। इब दो जणे खाणी है और जी कोनी करा मेरा, भिंडी रखी थी बनाण नै, जी कोनी करया, फिर चटनी बना ली लहसुन की। मेरा भी मन था, मैं कहा थम भी खा लोगे। तड़कै कोई पड़ोसी आ गया नी, के देखा इतना बड़ा मकान है और चटनी गेल्यां रोटी खाण लाग रहे हैं। किसे तै नू ना बताणे हम किस ढाल टूक खां और किस ढाल ना। और म्हारा घर, चाहे हम चटनी तै खावां चाहे घी तै। ठीक है देवी, मन्नै कह दिया, ज्यूकर तेरा जी करे नी उस तरह ही कर लिए। अच्छा, एक बात और कहनी थी। हाँ, बता। माँ का फोन आया था। ठीक ठाक तो हो गए? सारे ठीक सै, बस मन्नै याद करी थी, नू कहती बटेऊ नै बूझ ले, दो एक दिन खातर भेज देगा। देख, इस बात में चाहे बुरा मानिए चाहे भला मानिए, तू ओड़ै चल गई नी तो अपणा घर का काम बस मेरा जी चुप हो जाओ। मन्नै पहले कह दी थी अपनी माँ तै, कोई जरूरत ना मन्नै बुलाण की, ना भेजो बिंद। तो मैं गेल्यां चाल पड़ूंगा, सुबह जाके शाम नै आ जाएंगे। हाँ, तो क्या करूंगी जाके फिर? फोन पे ना बतलाऊं इतनी तुम्हें। अरे फोन पे अलग बात होया करे, और इस बहाने मैं भी फेट आऊंगा, मन्नै भी कई दिन हो गए। मैं वीडियो कॉल कर लूँ मेरी माँ धोरै, यहीं तै राम राम कर लियो। इतनी दूर जाऊंगी, परेशान होऊंगी, 2 घंटा रुक के फेर आ जाऊंगी। मेरे बस की कोन्या, खंदा तो दो चार दिन खातर भेज दे ना, टाल करियो। बेरा के है, इब यो घर अपना है, इस पर थोड़ा ध्यान दे, पीर का लालसा छोड़ दे। किसी बात करो हो, कितने दिन हो गए मन्नै गई नै। अरे एक बात बता, ब्याह तै पहले तो ओड़ै रहा करदी। हे भगवान, और तो ब्याह तै पहले भी आप एड़ै ही रहे थे और ब्याह पीछे भी आप यहीं रहो हो। तो फिर मैं नाटूं थोड़ी ही। फिर मैं तो छोड़ के आई अपणा माँ बाप नै। बाळक होया पीछे वे स्कूल में जाण लग जाऊंगी, फिर ऊ मेरी रूह ना करेगी कि बाळक स्कूल में जाओ, घर गृहस्थी देखणी। इब दो चार दिन खातर रह आऊंगी, ठीक सै? कोई बात कोनी, फिर एक दिन छोड़ूंगा। एक दिन टाले करूंगी। हाँ, एक दिन का नाम लेके चली जाऊंगी, फिर मैं आप पे रुक जाऊंगी। चलो ठीक है फिर, हैं? बैठो। बन गया तो के पानी? ले आऊँ, बैठो। ठीक है, लिया। ठीक सै। जी लागे ने, एक दिन भी ना भेजूं। ये तो इसे हो रहे हैं बेबे, जणे काटड़े ने चाब दियो, और जे ये ही करवाणे थे तो गाम में करवा ले निर्मला धोरै, 100-150 रुपये में कर दे रवा। हाँ, बड़े सैलून में गई थी मैं, थमने तो कदे देख्या भी नहीं होगा। बड़े बड़े तो शीशे लाग रहे थे और जमा इतनी ठंडी हवा, एसी चालै थी ओड़ै। मन्नै इसा लागै एसी की हवा खाण के दे आई तू 7000 रुपये। ये रहण दे ना, तन्नै ना बेरा। बेरा तो तन्नै कोना बेबे, तू तो वो काम करे, ऊंची दुकान और फीके पकवान। के सूट पहरया करे तू, कोई ढंग सर का कोन्या के तेरे धोरै? देख मेरा, दो ही महीने होए हैं सिमवाए नै, अरे बस बगाड़ना हो रही हूँ, कोई ना, तन्नै दे दूंगी, तू अपना बना लिए इसमें। मन्नै कोन चाहिए। पूरा 2500 रुपया का आया था यो। ए, चाहे 10,000 रुपया ला रही हो, मैं तो को पहरूं ना, मन्नै तो ला के दे दे 500-700 के, यही बढ़िया। बावड़ी, रुपये की कीमत कोन देखी जाया करे, आदमी के प्यार की कीमत देखी जाया करे। और मन्नै तो चाहे 200 का ल्या दो, वो भी अच्छा लागे है। ए, पहरण का कोन्या बेरा तन्नै, तो इब के माथा मारूं मैं तेरी गेल्या? तू नू बता, मैं ओढ़ूं पहरूं तो बढ़िया तेरी की ढाल। देख, ये सोने के कंगन और मतलब, मेरा पैसा खर्च करे है तू। क्यां का पैसा खर्च करूं हूँ, इब नू बता, जिंदगी में आ रहे हाँ, तो अपने शौक तो पूरे करांगे, काचे तो काटांगे। फिर आए का के फायदा है अपना? फिर तू काचे काट ना, क्यां खातर धूप में ऐसी करवा रही, क्यों कपड़े सुखावे सै? दो चार नौकरानी क्यों ना राख ले? नौकरानी रखूंगी, कह रखे हैं मैंने उसते, दो चार दिन रुक जा, फिर करेगा वो बात। तन्ने धर के धोकेगा, करेगा वो बात। तू बावली हो रही सै के? के बात करण लाग रही है तू? सोच्या कर किमे बोलण तै पहले, ठीक है? के सोचना सै बेबे, देख, तन्ने एक बात कहूँ, इतने पैसा खर्च करण की किमे जरूरत कोन्या, ठीक सै, बढ़िया कमावै सै सुमित जी, तो इसका मतलब यो थोड़ी ना है तू भट्ठे सिर ला देगी। जोड़ ले, कदा आगे मुसीबत में काम आवेंगे। ये के करना है जोड़ के? न्यू कहा करें, धर दिया सो दूसरे का और बरत लिया सो अपना। तो तन्ने बरतना तो कोनी आवे, तू तो जणू नाली में पाणी जावै ना, न्यू छोड़न लाग रही पीसा नै। ए रहण दे, तन्नै ना बेरा। अर बेबे, मन्नै लागै घाम, ये मैं सनस्क्रीन लगा लूं नीचे जाके नै, ना तो हो खा ली बेबे तेरे चोचले नै। सही कह, बुढ़ापे में चोचला घणा आवै। जब तू कपड़े सुखाण आई, जद तू तेरी सनस्क्रीन क्यों ना लगा कै आई? हम तो 5 रुपया की वासलीन ल्यावां, देख ले, खूब लगा ले, जिस रंग ब्याही लिखा। हाँ, वो तो दिखणे लाग रहा है बेबे। मींह में मूसल का कुछ ना बिगड़्या करै। अर तू तो लगा ले, चाहे ना लगा ले, किते ना चमके लागै, बेरा है मन्नै अच्छी ढाळा। ठीक है बेबे, बेरा तो हमनै भी तेरा सै। ये 7-10 हजार जो लगा कै आई है ना, कितना चमका ना मारता है थोबड़ा तेरा। अर मैं तो न्यू कहण आई थी, शाम नै कमला चाची गीत गवावैगी, उनकै चालै तो मन्नै भी बोल लिए। हाँ, आ जूंगी, चल। कह दे तेरी माँ नै भी। हाँ, कह दूंगी मेरी सासू माँ नै भी। हाँ, देख, देख, जोड़ा भाई रोई। तन्नै बेरा, मेरा मुंह फेशियल करवाई थी पूरे 2500 रुपया की। लोग तो मैं गालां में कै जाऊँ ना, छात पै कै मूंधे पड़न नै हो जे हैं। अरे या जल्दी बुझदी कब है, पर कही जाएगी मेरे। बेरा नी, लड्डा आला कई बार समझा लिया, फेर इसकै समझ में आवै कोनी। बेरा नी म्हारै बारणै आगै के मूरत लिकड़ रही है इसकी। अर इसकै लाग ज्यागा कोई डठोरा तो फेर न्यू कहें स्क्रैच कर दी, पहले पाती लाग रही है इसकै तो। माँ। अरे के सै? इन छोड़ दे, आली पड़ी है ये, के करें? आली कोनी पड़ी भाई, महीना भी कोनी चलदा सिलेंडर। अर तन्नै बेरा नी इतना महंगा हो रहा सै, क्यूकर पाळ पाटैगी बता? इन्नै तो छोड़ तू, मन्नै एक काम था। के था भाई, बता। वो महीना पहला 1 लाख रुपये कोनी दिए थे? महीना पहले 1 लाख रुपये? बावली बात ना करै सुमित, गर्मी तो ना चढ़ गई तेरै? क्यां तै चढ़ गई माँ गर्मी? तो? वो दिए थे अकाउंट में तै कढवा के। मन्नै चाहिए के जद दे दिए। अरे कद दिए थे? क्यां तै पकाण लाग रहा तू मन्नै? न्यू ए कह दे सीधा सीधा कि माँ पैसे दे दे किमे है तो। झूठे भी क्यों सिर लगावै भाई, किमे तो मेरी आँख कोनी खुलै सूरज कै स्यामी। ठीक तो हो गया लंबा लठ है। मन्नै कोनी दिए। तो? लाख रुपये पड़े सैं घरां? भाई, न्यू कोनी कहा करै पड़े सैं, न्यू कहा करै माँ धरे सैं के। धरे सैं के? हाँ, वो तेरा बाप मरया जिन न्यू कोनी कहा करै के। अक विधवा लुगाई के पीसे आवैं भाई, वही मिले होड़े सैं, वो तो मन्नै कढवाए कोनी सैं। के था, के करै? घरां कहूँ मैं, घरां सैं के? अरे घरां कोन धरे कठन्नी है? के था? के करेगा? मन्नै दिए थे ना, मैं किसे दी देणे हैं। फेर वाए फेर बात पकाण लाग रहा, बोले मन्नै दिए थे ना। अरे तन्नै कोसो दिन दे दिए? मेरे कोनी भाई याद, ना मेरा इतना दिमाग कह्या करै। कोसो दिन माँ, को 10-20 रुपया की बात कोनी, 1 लाख रुपया की बात सै। भाई सुमित, के तो दिमाग तेरा सटक गया, के बुढ़ापे में मेरा सटक गया भाई। दिए हो तो बेटा मेरे याद है, मैं कहा, हाँ बेटा, तन्नै दे राखे, धर राखे मन्नै। देखूंगी फेर उसमें धर के भूल रही होंगी तो। के था, चाहिए क्या है मैं? चाहिए सै जदे मांगू हूँ। अरे तो नहीं, फिर मन्नै क्यां की जरूरत थी? ठीक सै, तन्नै तो न्यूए आटे खुट्टे रोपणे सैं। बस हाँ, एक बार दे दे सै, अर फेर भूल जाऊं सूं। ना भाई, जिसनै फायदा हो उसकै धोरै जाणा है। देख किसी किसी बात करै सै, या औलाद लियो। न्यू तो कोनी ना, अक माँ एकली दुखी हो रही सै, लिकड़े तुड़वा द्यूं। चूल्हा कै आगै फेर इन्नै चाहिए न्यू, अक लिकड़े कोनी, चूल्हे की रोटी भावै, गैस की तो रोटी भी ना भावै इन्नै। देख नै, घर कै बारणै पड़ी सै तो भी सारी लकड़ी ठा ली। कौन सवाई सी बेरा नै। सुणै है के? उतर गया। आए री माँ, आए मर गई। की हो गया? सर दुखै घणा करड़ा। तन्नै तो कोई सोधी ए कोन्या मेरी, के हो तेरी ओड़ तै कुछ हो चाहे। तू न्यू बता दे, मन्नै ऑफिस में कोनी जाणा के? फेर ऑफिस में जाणा तो जा नै, नाटै कौन तन्नै? अच्छा, बिक जूं। रोटी कौन देगा बना के? रोटी माँ नै बणा दी होंगी रोटी। हाँ, तू भी खा ले मंडे। मेरे बिना तो रोटी ना मिलेंगी इस घर में। ताम न्यू बता दो, मेरी इस घर में कोई कदर सै के कोनी? कदर ना के कर दिया इब, न्यू बता। इब मेरा 3 दिन हो लिए मैं बीमार पड़ी हूँ, कदर तो मेरी कोन्या बावले, तेरी तो कदर पूरी सै। तू तो तड़के लिकड़ के जा सै, ना के बड़ै, तन्नै के बेरा घर में के होवै, के ना होंदा। खाण का टाइम पर टूक कोनी, माँ ती रपिये दे दो, मैं तो भूल गई रपिये धर के। मन्नै के बेरा, माँ ती दे होगा तो भूलेगी, माँ का दिमाग रह रहा है बुढ़ापा का, तू मन्नै दिया कर। तू मन्नै न्यू बता दे, मन्नै कोई चीज मिलेगी के टाइम पे, कोनी मिले? मैं बीमार सूं, साची हूँ मैं। फिर तामने इसका मतलब तामने रुपया तै प्यार सै, मेरे तै कोई वो कोनी तामने लेणा देणा। कौन से रुपये दे दिए तन्नै मेरे ती? इब मैं 6 दिन हो लिए बीमार पड़ी हूँ और 3 दिन तो मेरे इतना हो रहा है सर में दर्द जमा, क्या ना बूझा, जमा भूं भूं बोलै है सर में, जणू पाटैगा यो। तेरा किते हाड़ कोनी पाट रहा, मन्नै देख्या था उड़ै तै, फोन देखण लाग रही थी तू। हाँ, मैं मर जूं, फिर भर जाएगा तेरा पेटा। मैं झूठ बोलूं कि सच्ची? लुगाई क्यां नै सुहावै थी तन्नै, बावले। एक हफ्ता पहला दवाई दुआ के ल्याया था, एक भी कोनी खाई उन्नै बताया। आज नौकरी पे तो पाछे ही जाऊंगा, तेरा इलाज करवा के ल्याऊंगा। के है इलाज ना, मैं चली जाऊंगी आपे। दोनों घर तन्नै वार हो रही है, खामखा की प्राइवेट नौकरियां के इसे काम होवै हैं। तू खड़ी हो ले छेती, तेरे लागेंगे नोट, दो तीन सुए जाण दे। मैं कोन जाऊँ किते भी, मन्नै पैसे दे जा तू, मन्नै दवाई ल्याणी है। फिर मैं दुआ के ल्याण लाग रहा रे। मैं कोन जाऊँ इब्बे, मैं माँ नै ले जूंगी आपे, तू पीसे दे जा मन्नै। पीसे दे दो इन्नै तो, और किमे कोन चाहिए। सागला बेसन तो मर जाओ। के तो मरण नै के हाड पाट रहा तेरा? सुबह भूखा पेट जाऊं हूँ। फिर भूखा पेट उड़ै खा लिए बता, ना माँ नै भी कह सकै दो रोटी घाल दे। ठीक सै, तू ना पोइए, माँ पो देगी रोटी। मेरे ऊपर जाड़ बळै है सारा कुणबे की, मन्नै खा ल्यो। फूक लिए, भीतर धरेंगे रपिए मैं। क्या है रे? क्या है? ले लिए जितने भी हो। जितने भी हो, किमे 2000 तो दे दिए मेरा। थोड़ी देर डांगर नै देखण मत आओ, कती कटियो काट देना। के हाल बणा राख सारा थाण को। देख, आड़ै लाग रही है। सुणै है के? हाँ, आ जाओ, यहीं हूँ। आड़ै के लाग रही है करण? घेर में आई हूँ, टमाटर बो रखे आड़ै। सारा बेरा थमनै डांगर बंधे तो डांगरां का ही काम करूंगी। अरे मन्नै तेरे ते इतनी बार कह रखा है, एक भैया राख ल्या, ठीक सै? किते जरूरत कोनी किसी नै राखण की, अर जे किसी नै राख भी लोगे, फिर मैं घर नै के करूंगी सारा दिन? मौज लिए और के करेगी? मन्नै कोन चाहिए इसी मौज, घर में पड़ी पड़ी बोर हो जाऊंगी मैं तो, फूल जाऊंगी फिर, मेरे तै न्यू और कहोगे मोटी सी सुथरी कोन लागदी। कड़े नी मोटी होंदी तू, अर के कहवे है, सुथरी कोन लागेगी? मेरी बात सुण, पतली अर मोटी तै प्यार कोनी होंदा, सुथरी तो मन्नै इब भी लागै तू अर बाद में भी लागेगी। इस बात का तो मन्नै भी बेरा है, पर थमनै बेरा है, जब बाहर तै दूध ल्याओगे, मिलावट का दूध आवै है, लासी टाइम पे मिलै ना, डोली ठाए डोली जाऊंगी गाम में। और दूसरी बात या, ठाली पड़ा मेरे देह नै कोचक मिलै ना। बात तो तू सारी ठीक कहवे है, अर किस किस चीज तै बचेगी, मिलावट तो हर चीज में आवे है। आण दो मिलावट नै तो, थारे तो बस न्यू लागे रहे, डांगरां का काम करण की आगी, डांगरां नै बेच दूं, इनके अलावा सही के? किन के अलावा, वो डांगर दिखदे भी कोनी। भैंसां नै तो जिल्ले को छोरो खोल लेगो। वो अपनी भैंसां नै क्यां तै खोल के ले गया? वो जोहड़ पे जाण लाग रहा था अपनी भैंस नै लेके ना, मैं भी लेके जाऊं थी, फिर मेरे तै न्यू बोल्या, चाची क्यों परेशान होवे है, मैं ही लिया जाऊंगा, मैं पिया लाऊंगा इन्नै पाणी। तो इब तो तेरे बात समझ में आ गई होगी। मैं तो चला जाऊँ ड्यूटी पे, पीछे तै तन्नै जोहड़ पे जाणा पड़े है, अर पीठ पीछे लोग बेरा बात बणांदे नै देर कोनी लगांदे। मेरी बात सुणो स्याणा, ये लोग अपणे घर में बोरी गेर के जाण आज की, और लोगां का तो काम सै बात बणाण का, और मैं किते शहर की कोन्या, और ना मैं शहर में ब्याही, गांव की सूं, और मन्नै गांव के काम अच्छे लागै हैं। अरे जै तो मैं कहूँ, आपां भी शहर में को रहंदे, आपां भी गाम में रहवां हां, और गाम के तौर तरीके आपां नै अपनाणे पड़ेंगे। इज्जतदार घर के हां आपां, तड़के न्यू भी देखणा पड़ेगा आपां किस माहौल में रहण ला रहे हैं। ठीक सै। कह्या कोन करे, बोलदे की जबान कोन पकड़ी जाया करे, अर मारदे का हाथ पकड़्या जाया करे। मैं थारी सारी बात समझ गई, थम के कहणा चाहो हो? ए माँ, इसमें तो घणा ए बोझ है, मेरे तै ना उठे यो। मैं ठुआ दूंगी, अर बाहर गेर दे बेटी, जित पाटेंगे, न्यू ना पाटेंगे। ना फिर माँ, मेरे तो सिर में दर्द है। नहीं ना, तू उरै खड़ी हो। के करूं? किमे खाया करो। ए बेबे, ठीक है, हाथ तो लगवा दे काटण जोगी। ना, धर ले ना सर पे, तू एक होवे थी। ले, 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 लाग। माँ न्यू करे। राम राम चाची। ए राम राम, तू आ जा बेबे, तेरी बात सुणां पहले तो। ए बात के सुणेगी, के बात, कढ़ाई चढ़ाओगे के आज? कढ़ाई भी चढ़ा ल्यां बेबे, पड़े पड़े डिम्मा के खा सै, पाड़ी होड़ी तो काम आऊंगी लाडो। थम लकड़ी पाड़ के करोगी के? मेरे तो न्यू समझ में नहीं आ रही। हाँ ए, ओड बड़ी तो न्यू होगी, तन्नै ज्ञान सै कोनी। म्हारा घर कोन्या। अर सुण। म्हारा के चूल्हा ना बळता? जीजी, थारा चूल्हा बळै पीसां के गैल, थम लकड़ी में क्यां खात्तर हाथ फुड़वाओगी? ए, किसी बावली बात करे दिव्या, तै भी अणहोई बात करे। इब जाडे आवेंगे आगे, कदे गाजर पाक अर कदे खोआ, न्यू घाल घाल खावां सासू बहू। अच्छा। हाँ। म्हारा तो थारा बेटा मन्नै होटल पै तै ला दे है। ओहो, मन्नै तो बेरा ए कोन था होटल में तै, अर वो तेरे, क्यों फिर सारा दिन डांगर का गेला डांगर होई रहा करे? अरे माँ, झूठी सा आगे बोल्या करे, जिसनै क्यां का बेरा ए ना हो, अच्छी ढाळ जाणां हम तन्नै। अर वो भी सासू बहू। डांगर गैल डांगर ना हो ना, तो 2 रुपये कोनी बचै। थारी की ढाळ कोनी, आग्या जो ही उड़ा दूं, ठीक सै। और के कह हैं, दूध की दुयोड़ी थम भी कोन्या। तेरा के जोर लग गया? मेरा खसम तो कमाण आला अर मैं उड़ाण आली। बता, तेरे क्या नाम की खाज होई? ए, उल्टी तो बोले ना, और मैं तो सिर्फ इतनी कहण आई हूँ, वो देवर बीमार पड़्या, जे थाने इतने शौक पूरे करने हैं, बाद में कर लियो, उसने ठीक तो करवा द्यो, दवाई तो दिवा ल्याओ। हाँ, ए औलाद मेरी सै अक वा तेरी सै? म्हारा जी करेगा तो ठीक करावांगे, अर हमने करवाणा सै, तू कौन बीच में तीसरी तेली? क्या नै रे माँ, बता या के दिखा के जावेगी? आप ले जाएंगे हम अस्पताल में, तेरे काहे तै न्यारा ले जाएंगे, नू बता। या तो पराई जाई सै, इसने तो मैं के कहूँ, तेरा तो पेट में जाम रख्या वो, 9 महीने रख्या। तो मन्ने बेरा सै मेरी औलाद का, ठीक सै, मन्ने ज्ञान ना सिखावे, तेरे तै पहली खाणा सीखी थी मैं। तेरा तो बेटा सै वो, पेट पाड़ के जाम राख्या सै, कम तै कम तू तो नू ना बोले। जिद मेरे फर्क कोनी पड़े, तो तेरे के दर्द उठे सै, जाके अपना काम क्यों ना कर ले? चाची, मैं तो अपने इस में आई थी, और बाकी किसे चीज की जरूरत हो तो बता दिए, किमे पीसा धेली चाहिए तो। तू पीसा धेली की भूल गई गेलड़े दिनां ने? हांडै थी जी चौथी चौथी ने, आज या धर धर के भूलण लागी। या तो चाची ढलती फिरती धूप छाया है, कदे किसे बळ, कदे किसे बळ। वो तेरे मंडेरे पै आगी के, जाके अपना काम क्यों ना कर ले? ठीक सै। ओ। आई है हमने सीख देण आली। ले। माँ। हाँ। तू टेंशन ना करे, जब मर भी गया नी, फिर भी आपां ने तो फायदा फायदा है। नू क्यूकर? क्यूकर के माँ, पूरा 1 करोड़ रुपया का बीमा है, कदे ताईं बैठे खावांगे सासू बहू। अच्छा? हाँ। मन्ने बेरा ए कोनी था। बढ़िया बढ़िया सूट पहरिए अर बढ़िया बढ़िया मैं पहरूंगी। जी गया तो ठीक है, अच्छा सुथरे रुपये आवे हैं घर में, बोर्ड का नौकरी लाग जाएगा, अर ना जिया तो माँ बीमे के मिलेंगे आपां ने। सही कह सै बेटी, और देखे ना, आवां सैं अर थूक भी लो ज्या सैं। हाँ, इन बरगी रांड तो 70 भोंकें, क्या ना आपां ने माथा मारना था। काम करांगे अपना। और के, चल। सुणै है के? सुणै है? के हो रहा है? और भी काम सै मन्ने, तड़के लाग जा रुक्के मारने। दवाई ल्या दे मेरी। क्यां की दवाई ल्याऊं? जी तो इसा करे है, सल्फास की गोली ल्या के दे दूं तन्ने। सारा दिन दवाई ल्या दे, दवाई ल्या दे, कोई टेम भी होंदा होगा? दवाई का टेम हो रहा है, ल्या रखी है। नहीं, मेरे तो बस की बात सै कोन्या। न्यू कर, किमे 50-60 हजार रुपये दे दे, किसे नौकर ने ला लूंगी जो तेरी देखभाल कर दे अर तन्ने टेम पे दवाई गोली दे दे। एक माणस तो तन्ने तेरे ऊपर जरूर चाहिए। इतने रुपये होंदे ना मेरे पे, तो मैं अस्पताल में जाके इलाज करवा ल्यूं और मेरा। हाय, मन्ने तो दया आगी। इब रुक्के मार मार के पड़ोसियां लग नू और बता दे अक हम तेरा इलाज ना करवांदे, या ए कसर रह रही है, बांध दे झंडे सुथरे। मन्ने किस ती रुक्के मार दिए? ये कौन लाग रहा तू? ये तेरे ती ए कही है मन्ने। मेरे लग नी, तू चारां और भी कह्या पावैगा, जिनसे तन्ने फेटण आवे हैं यारे प्यारे। नू बता, इलाज ना करवांदे, तो ये दवाई खामखां की खावे के तू? दवाई ल्या दे, ये फिर दवाई ल्या दे। मेरे बस की बात कोन्या, मरणा है ना तो मर जा, मिटैगा छापा। है क्यों सड़ा के गेर दिया सारा ढूंढ तन्ने, बेशरम है। तेरे ती तो कहण का भी किमे फायदा कोनी। फिर क्यों बोल्या करे मन्ने, और क्यों कह्या करे? भगवान आगे हाथ जोड़्या करे, नू कहे, "परमात्मा तड़के ठांदा आज ठा ले।" ठीक सै। छाती में राध गेर दी जमा। के कहूँ भाई, जद माँ ए कोनी कहंदी किमे, तो या तो किमे करे के थी। माँ ती भी कह ली, अस्पताल में दिखा ल्याओ। जद माँ ही नहीं जांदी, तो या क्यों जाओगी? इसकी भी सही बात है। किसी ने ठीक ए कही है, बुरा टाइम में ना सब बेरा पट जे, कौन अपना है अर कौन पराया। इब ये अपने मेरा इलाज कोनी करवांदे, तो दूसरा तो करवावे कौन था? इस ता था भगवान, ठा ले मन्ने। और दिन किते जाओ थे तो भी कह के जाओ था, गाम में जाऊँ। तड़क्यां का लिकड़ा ओड़ सै, आया ही कोन्या सै बिना चाह पाणी। आ गए? हाँ। थारी बाट देखूं थी मैं, कित चले गए थे? कित चले गया था यार, कई दिन हो गए। सोचूं था सुमित ते फेट आऊँ, फेट आऊँ। आज जाके आया। के ढंग सै उसका ही? ढंग तो उसका माड़ा ही है। उसका ऑपरेशन नहीं होया नी, तो मन्ने चांस कम लागे है। और मैं एक बात कहूँ था तेरे आगे। हाँ। आपां उसका इलाज करवा द्यां। पागल हो रहे हो के? के लागे वो म्हारा, और के उनका हमने लेके खा रख्या सै जो हम दिखावांगे? उसकी बहू रही और उसकी माँ रही, आप दिखा लेगी। एक तो नहीं नू नी बोल्या करदे, के कहवे है, के लागे है। अरे घर परिवार के हाँ। अरे एक बात बता, आज आपां उसकी मदद नहीं करांगे नी तो और कौन करेगा? थम इतना क्यां खातर सोचण लाग रहे हो? वे तो कोनी सोचदे ना अपने बारे में। फिर एक बात बता, वे कोनी सोचदे? और एक टाइम में नी सुमित ने मेरी मदद करी थी, वो स्यान कुकर भूलूं मैं? मैं भी मानू हूँ, सुमित ने मदद करी थी थारी। एक वो ही माणस अच्छा सै घर में, पर अगले घर के तो कोनी चाहंदे। एक आंख देख के ना तो आपां ने राजी, और जब मैंने नू कही ना उनते, आपके छोरे ने दिखा ले, वे तो राजी हैं मर जावे। एक बात कहूँ तेरे ते मैं, उनका सोचण ते ना सोचण ते कोई फर्क कोनी पड़ता। यो परमात्मा है नी, यो मालिक तो देखण लाग रहा है। कलयुग है यो, अड़े परमात्मा कोनी, अड़े तो इंसान ही हैवान हो रहे हैं। ये पांचू उंगली है नी, बराबर नहीं होया करदी। अर एक बात बता, जब भगवान ने अपना ब्योंत कर राख्या है और उस भाई ने आज इलाज की जरूरत है, आपां इलाज करवा देंगे तो उसकी जान बच जाएगी। समझ गई मैं के कहना चाहूँ। ठीक सै, जो थमने ठीक लागे वो कर लो, थारी हाँ में मेरी हाँ सै। इस बात का तो मन्ने बेरा है, ज्यां तो मैं तेरे गैल बातचीत करण ला रहा हूँ। इंसानियत है नी, आज के टाइम में बहुत ज़रूरी है। आगी समझ में? कोई बात कोनी, घर कुणबे के हाँ, लड़ाई भी होगी, रोला भी होगा और आपस में दो दिन पाछे बोलचाल भी हो जाएगी। मन्ने तो इतना बेरा, नू सुनी है, सुमित का नाम 1 करोड़ का बीमा है, तो उनकी बहू तो ऊँ भी लालची है। बावले, वा सोचेगी इस बात ने कि यो जीवे, बल्कि मार और देगी, टेम पे दवाई ना जदे तो कह्या करे, यो पीसा हाथ का मैल होया करे, आनी जानी चीज होया करे। पैसा दोबारा आ जाएगा, लेकिन या औलाद चली गई नी, या दोबारा नहीं आओगी। आदमी इस मोह माया में उलझ जे हैं और वो नू कोनी देखदा के सही और के गलत है। ठीक सै, बड़ा ज्ञान ना दो, जाओ जल्दी सी उन्हें लिया जाओ डॉक्टर के, रोटी घाल दो, रोटी खा के चला जी। ठीक है, रोटी घाल दे। और इसमें के करण ला रही थी? ताता पानी करूँ हूँ। ठीक सै फिर। चाची, इब खूब बढ़िया दवाई दिवा ल्याए हैं और इब तबीयत भी ठीक सै। लंबा इलाज चालेगा पर ठीक हो जाओगे तावली। बस बेटे। थम थोड़ा खाण पीण का ध्यान राखियो इनका। हमने तो ध्यान इतना राख राख्या सै, मानना तो कोनी यो। कितने की समझावां बता। इसा ध्यान राख नी चाची तू, तो मरण की नौबत पै आ गया था। एक बात बता, वा तन्ने एफडी करवा रखी है, छाती पे धर के लेके जाओगी? जब तेरी औलाद ही नहीं रहोगी, यो माया और यो पैसा और यो प्रॉपर्टी कोई काम आओगी के? भाई, इन्हें तो बस पीसे दिखे हैं, चाहे मैं मरूं, चाहे जीऊं, इन्हें उसका कोई मतलब कोनी। होगी फिर गलती, बे कहण तो लाग रही हाँ। तू तो बोले ना बुढ़िया। आँख मिच रही थी मेरी भी। ए, क्यां की आँख मिच रही थी? जो आज ओढ़े पहरे है ना, इसी की बदौलत सै। और जो सुहाग ही ना रहोगा, किसने का आगे सिंगरेगी? ठीक कहे बेटी। एक तो वा पत्नी थी जो अपने पति की जान खातर खुद की जान निछावर कर देती। अर एक तू पत्नी है, हैं? ठीक कहे बेटा, इसी स्याणा ना हो इनका समझ में। वा तो यमराज तै लड़गी थी और या खुद गड्ढा खोदण ने तैयार हो रही है। जदे उसने सती सावित्री कहवे है। ना था इतना बेटा, ज्ञान। इस तै के जामण आली की भी आंख ना खुली, अक तू अपना एक बेटा न खो देगी। चाची, थोड़ी कही मगर घणी समझी है। हम तो हाथ जोड़ के या ही कहां हाँ। देख, म्हारे तो भी ताने लागने, थमने कह दी, म्हारा थारा रिश्ता नाता ही कैसा है, एक इंसानियत के नाते आगे। एक टाइम इसा था, म्हारा खाण ने दाणा भी कोनी था, बीमार हो रही थी, सुमित ने ही पीसे दिए थे, आज जब बैठा सै इस जगह। अर गलती तेरी भी है भाई, यो कोई समाधान कोनी होंदा दारू पीणा। कोई समस्या है नी तो आपस में घर परिवार आले में भाई ने बैठ के बता दे, माँ ने बता दे, माँ नू नू समस्या है। भाई, माँ ने के बताऊं, बस इन्हें तो पीसे पीसे दिखे थे, बेटा चाहे कुआं में पड़ो। हाँ रे, जे म्हारे ते किमे बतांदा तो के मैं समझदी कोनी बेटा? माँ सही कहे है यो। माँ। अपन सुनी तो कोनी इसकी कदे। रोज की रोज बटुआ में रुपये चोरी होया करदे, कड़े जाया करदे वे। कुछ बात इसी हो है। के कान दिखाया करदी के घर के घर में चोरी। भाई। चाची, एक मौका मान ले, तन्ने रुपया की जरूरत है तो कह के मांग ले। बस यही गलती होगी मेरे ते, मैंने बताई कोनी। हाँ, आगी बेटी मेरे तो समझ में। तो उन देखणे ने भी समझा दो। अरे भाई, ताम भी के देखो हो, मान लो कोई भी जरूरत है पैसे की तो कह के मांग लो। इन जो भाई नू चोरी नहीं करनी चाहिए। और दूसरी बात या भाई, मान लो बीमा करवा रखे इंसान ने, तो उसका नाजायज फायदा ना उठाओ, उसने मारने की कोशिश ना करो। उसने नू कहो, कोई बात कोनी, आप तेरा इलाज करावांगे। बे गलत राही पे चाले है, वो दारू पीण चाल पड़े तो उसने समझाओ, बे दारू किसी चीज का समाधान कोनी होंदा। और आज देख लो, मैं इसकी मदद नहीं करदा नी तो इस भाई का के बनना था। अरे भाई, यो बीमा है ना, अचानक कोई दुर्घटना हो जाए तो उसके परिवार खातर होवै है, ताकि उसके परिवार में कोई दिक्कत ना आवे। नू नहीं कि ताम ही उसने मार दो। और जी, पैसा तो सभी कमाओ, कोई थोड़ा कोई घणा, पर पैसा ने पैसा की ढाल बरतो, ये फालतू की। सबसे जरूरी है परिवार कमाणा, परिवार ने साथ लेके चलना। पैसा तो आनी जानी चीज है, हाथ का मैल होवे। आज मेरे धोरे है, तड़के इस भाई धोरे, परसों इसके धोरे, लेकिन परिवार हमेशा बुरा टाइम में भी साथ देगा और अच्छे टाइम में भी। इसी के साथ भाई, जय हरियाणा और जय हरियाणा। जय श्री श्याम। जय श्री श्याम।